HRJDO न्यूज़ ते ताज़ा तरीन अपडेट सां ख़बरुनि जो सिलसिलो हलंदा आहियूं। रुख़ कयूं था नवाबशाह जो, जिते नवाबशाह फर्स्ट एडिशनल सेशन जज जी अदालत ॾोह साबित थियण ते जवाबदार गुलाम हुसैन भट्टी खे 2 दफ़ा सज़ाए मौत, 1 दफ़ो उम्र क़ैद ऐं हर ॾोह ते 2 लख रुपया ॾंड ऐं मजमूई तौर ते 6 लख रुपया ॾंड जी सज़ा ॿुधाए छॾी। जवाबदार गुलाम हुसैन भट्टी 13 मई 2018 में मक़तूला 9 साला शुमाइला भट्टी खे ज़्यादती जो निशानो बनाइण खां पोइ बेदर्दी सां क़त्ल कयो हो। नाज़रीन, हिकु अहम ब्रेकिंग न्यूज़ खां तव्हांखे आगाह कंदा हलूं त नवाबशाह फर्स्ट एडिशनल सेशन जज जी अदालत ॾोह साबित थियण ते जवाबदार गुलाम हुसैन भट्टी खे 2 दफ़ा सज़ाए मौत, 1 दफ़ो उम्र क़ैद ऐं हर ॾोह ते 2 लख रुपया ॾंड ऐं मजमूई तौर ते 6 लख रुपया ॾंड जी सज़ा ॿुधाए छॾी। जवाबदार गुलाम हुसैन भट्टी 13 मई ते मक़तूला 9 साला शुमाइला भट्टी खे ज़्यादती जो निशानो बनाइण खां पोइ बेदर्दी सां क़त्ल कयो हो। रिपोर्टर यूसुफ रिंद सां गॾु अली जाफ़री सोलंकी, HRJDO न्यूज़, हैदराबाद।